केहू देखे नहीं के आवत, बाकी वहाँ गइला के बाद गांव पूरा हित ना दुश्मन तक देखे आवता। ऐसे कहे के बाद शांति साथी देखो छत पर खातिर घुघटा हटावी। कुछ हो जाता गोलू जी, लोग कहता कि आज के दिन को चेहरा ना देखो ना अपन दिखाई, बाकी बोला की बात लोग कफन हटा हटा के चेहरा के देखता। यही से कहे के बाद सामने साथी देखो छत पर खातिर घुघटा हटावी। Thank you.